ओम श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। अगनेस्तनूरसिप्यषणवेत्तवा सोमस्य तनूरसिप्यषणवेत्तवा तिथिरातिथ्यमसिप्यषणवेत्तवा श्येनायत्वा सोमभृतेप्यषणवेत्तवा गणयेत्तवा रायस्पोखदेप्यषणवेत्तवा अगनेर्च नित्रमसि प्रेखणौ स्थ उर्पश्यस्यायुरसि पुरूरवा असि गायत्रेण त्वा छन्दसा मन्था मित्रैष्टुभे नत्वा छन्दसा मन्थामि जागतेन त्वा छन्दसा मन्थामि भवतन्नः समनसौ सचेतसा वरेपसौ मा जज्ञको हिक्को शिष्टं मा जज्ञपतिञ्जातवेदसौ शिवौ भवतमुद्यनाः अगनावगनिश्चरति प्रविष्ट अरेखीनां पुत्रो अभिषस्तिपावा स नः स्यो नः सूयजा जजेह देवेभ्यो हव्यग्गो सदमप्रयुच्छन् स्वाहा आपतये त्वा परिपतये गृह्णामि तनूनप्त्रे शाक्वरा यशक्वन ओजिष्ठाय अनादृष्टमस्य नाद्रक्ष्यन् देवाना मोजो नभिषस्त्यभिषस्तिपा अनभिषस्तेऽन्यमञ्जसा सत्यमुपगे खक्स्विते माधाः अगने व्रतपास्त्वे व्रतपा जातव तनूरियग्गु सामयिजो मम तनूरेखा सात्वयि सहनौ व्रतपते व्रतान्यनुमे दीक्षां दीक्षा पतिर्मन्यतामनुतपस्तपस्पतिः अग्गो शूरग्गो सुष्टे देवसोमाप्या यतामिन्द्रायैकधनविदे आतुभ्यमिन्द्रः प्यायतामात्वमिन्द्रायप्यायस्व आप्याययास्मान् सखीन् सन्या मेधया स्वस्ति ते देव सोमसुत्या मशीय एष्टारायाः प्रेखे भगाय ऋतमृतवादिभ्यो नमोद्यावा पृथिवीभ्यां जाते अग्नेयाः शयातनूर्परेखिष्ठा गह्वरेष्ठा उग्रं पचो अपावधित्वेखं पचो अपावधित् स्वाहा जाते अग्नेरजाः शयातनूर्परेखिष्ठा गह्वरेष्ठा उग्रं पचो अपावधित्वेखं पचो अपावधित् स्वाहा जाते अग्ने हरिषयातनूर्परेखिष्ठा गह्वरेष्ठा उग्रं पचो अपावधित्वेखं पचो अपावधित् स्वाहा तप्तायनी मे सिप्पित्तायनी मे स्यवतान्माना थितादवतान्माभ्यथितात भिदेदग्निर्नभो नामाग्ने अङ्गिर आयुनानां नेहिजोऽस्यां पृथिव्या मसिजत्ते नाधृष्टन्नामजज्ञीयन्ते न त्वा दधेभिदेदग्निर्नभो नामाग्ने अङ्गिर आयुनानां नेहिजोद्वितीयस्यां पृथिव्या मसिजत्ते नाधृष्टन्नामजज्ञीयन्ते न त्वा दधेभिदेदग्निर्नभो नामाग्ने अङ्गिर आयुनानां नेहिजस्त्रेतीयस्यां पृथिव्यामसिजत्ते नाधृष्टन्नामजज्ञीयन्ते न त्वा दधे अनुत्वा देववीतये सिक्कुश्च शीसपतनसाहि देवेभ्यः कल्पस्व सिक्कुश्च शीसपतनसाहि देवेभ्यः शुन्धस्व सिक्कुश्च शीसपतनसाहि देवेभ्यः शुम्भस्व
इन्द्रघोखस्त्वा पशुभिः पुरस्तात् पातु प्रचेतास्त्वा रुद्रैः पश्चात् पातु मनोजवास्त्वा पितृभिर्दक्षिणतः पातु विश्वकर्मात्वा द्वितीयैरुत्तरतः पात्विदमहन्तप्तं बार्बहिर्था जज्ञानिः सृजामि सिक्कुश्झसि स्वाहा सिक्कुश्झस्यादित्यवनिः स्वाहा सिक्कुश्झसि ब्रह्मवनिः क्षत्रवनिः स्वाहा सिक्कुश्झसि सुप्रजावनिरायस्पो खवनिः स्वाहा सिक्कुश्झस्यावह देवान्यजमाना यस्वाहा भूतेभ्यस्त्वा ध्रुवोऽसि पृथिवीन्द्रगुंहध्रुवक्षिदस्यन्तरिक्षन्द्रगुं हाच्युतक्षिदसि दिवन्द्रगुंहाग्नेः पुरीखमसि जुञ्जते मन उत जुञ्जते धियो विप्रा विप्रस्य बृहतो विपश्चिताः विहोत्रादधे पयुना विदेक इन्महीदे वस्य सवितुः परिष्टुतिः स्वाहा इदं विष्णुर्विचक्रमेत्रे धनि दधे पदं समूढमस्य पाकुसुरे स्वाहा इरावती धेनुमतिः भूतगो सूयवसिनी मनवेदसस्या व्यस्कभनारोदसी विष्णवे तेदा धर्थ पृथिवीमभितो मयूखैः स्वाहा देवश्रुतौ देवेख्वा घोखतं प्राचीप्रे तमध्वरं कल्पयन्ति ऊर्ध्वं जज्ञन्नयतं जिह्वरतं स्वङ्गोष्ठमावदतं देवी दुर्जे आयुर्मा निर्पादिष्टं प्रजां दिष्टमत्र निर्पादिष्टमत्र रमेथां प्रह्मन् पृथिव्याः विष्णोर्नुकं भीर्जानि प्रवोचञ्जः पार्थिवानि भीममे रजागुंसि जो अस्कभायदुत्तरकुंसधस्थं विचक्रमा नस्रेधोरुगायो विष्णवे त्वा दिवो वा विष्ण उत वा पृथिव्यामहो वा विष्ण उरोरन्तरिक्षात् उभाहि हस्ता पशूना प्रणस्वा प्रयच्छ दक्षिणा दोतसप्याद्विष्णवे त्वा प्रतद्विष्णुस्तवते वीर्येण मृगो न भीमः कुचरो गिरिष्ठाः जस्योरुखुत्रिखुविक्रमणे क्वधिक्षीयन्ति भुवना निव्यश्वा विष्णोरराटमसि पिष्णोः स्नप्त्रेस्थोऽप्यष्णोः स्योरसि पिष्णोर्ध्रुवोऽसि वैष्णवमसि पिष्णवे त्वा देवस्य तवा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्याम् आददेनार्चसीदमहग्गो रक्षसाङ्घ्रीवा अपि क्रन्तामि बृहन्नसि बृहद्रवा बृहतीमिन्द्रा यव्वाचं पद रक्षोहणं पलगहनं वैष्णवीमिदमहन्तं पलगमुत्कीरा मिजं मे निष्ट्यो जममात्यो निचखाने दमहन्तं पलगमुत्कीरा मिजं मे समानो जमसमानो निचखाने दमहन्तं पलगमुत्कीरा मिजं मे सबन्धुर्जमसबन्धुर्निचखाने दमहन्तं पलगमुत्कीरा मिजं मे सजातो जमसजातो निचखानोत्कृत्याङ्किरामि स्वराडसि सपतनः सत्रराडस्य भीमा तिहा जनराडसि रक्षोः सर्पराडस्य मित्रः रक्षोहणो वोपलगहनः प्रोक्षामि वैष्णवान् रक्षोहणो वोपलगहनो वनयामि वैष्णवान् रक्षोहणो वो
बलगहनो वस्त्रेणामिपैष्णवान् रक्षो हणौ वां बलगहना उपदधामिपैष्णवी रक्षो हणौ वां बलगहनौ प्रजुहामिपैष्णवी वैष्णवमसि वैष्णवास्थ देवस्य त्वा सवितुः प्रसवेश्विनोर्बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्याम् आददेनार्चसीदमहग्गो रक्षसाङ्घ्रिवा अपि क्रन्तामि जवोऽसि जवयास्मद्वेखो जवया रातिर्दिवे त्वान्तरिक्षा यत्वा पृथिव्यैत्वा सन्धन्ताल्लोकाः पितृखदनाः पितृखदनमसि उद्दीवकस्तभानान्तरिक्षं प्रणदृग्गो हस्व पृथिव्यान्द्युता नस्त्वा मारुतो मिनोतो मित्रा वरुणौ ध्रुवे न धर्मणा ब्रह्मवनितवाक्षतरवनिरायस्पोखवनि पर्जुहामि ब्रह्मदृग्गोह क्षतरन्द्रग्गोह युर्दृग्गोह प्रजान्द्रग्गोह ध्रुवासि ध्रुवो यञ्जमानोऽस्मिन्न यतने प्रजया पशुभिर्भूयात् घृते नद्या वा पृथिवी पूर्चेथा मिन्द्रस्य छदिरसि विश्वजनस्य छाया परित्वा गिर्पणो गिर इमा भवन्तु विश्वतः वृद्धायो मनोवृद्धयो जुष्टा भवन्तु जुष्टयाः इन्द्रस्य स्यूरसेन्द्रस्य ध्रुवोऽसि ऐन्द्रमसि वैश्वदेवमसि विभूरसि प्रवाहणो बह्निरसि हप्यवाहनः श्वात्रोऽसि प्रचेतास्तुथोऽसि विश्ववेदा उषिगसि कविरङ्घारिरसि बम्भारिरवस्यूरसि दुवस्वाञ्छुन्ध्युरसि मार्चालीयः सम्राडसि कृशानुः परिखद्योऽसि पवमानो नभोऽसि प्रतकवा मृष्टोऽसि हव्यसूदनरतधामा सस्वर्ज्योतिः समुद्रोऽसि विश्वप्यचा अजोऽस्येकपादहिरसि बुध्न्योपा गस्येन्द्रमसि सदोश्रेतस्य द्वारौ मा सन्ताप्तमध्वना मध्वपते प्रमा तिरस्वस्ति मेऽस्मिन् पथि देवयाने भूयान्मित्रस्य मा चक्षुखे क्षध्वमग्नयाः सगराः सगरास्थ सगरे न नाम्ना रौद्रेणानीकेन पातमाग्नयाः पिप्रेतमाग्नयो गोपायतमानमो वोस्तु मामा हिग्गुंसिष्ट ज्योतिरसि विश्वरूपं विश्वेखान् देवानाकुसमित त्वग्गो सोमतनुकृद्भ्योद्वेखोभ्योऽन्यकृतेभ्य उरुजन्ता सिब्बरूथक्स्वाहा जुखाणो अप्तुराज्यस्य वेतुस्वाहा अगनेन यशुपथाराये अस्मान् विश्वानि दे वव्वयूनानि विद्वान्न जूयोध्यस्मज्जुहुराणमेनो भूयिष्ठान्तेन म उक्तिं पिधेम अयन्नो अग्निर्परिवस्कृणोत्वयं मृधः पुर एतु प्रभिन्दन्न अयं पाजाञ्जयतु वाजसाता वयग्गो शत्रूञ्जयतु जहृखाणः स्वाहा ओरप्यषणोऽपिक्रमस्वो वृक्षयायनस्क्रधि घृतं घृतयोने पिब प्रप्रयत्न्यपतिन्तिरस्वाहा देवसवितरेखते सोमस्तग्गो रक्षस्वमात्वादभन्न एतत्वन्देव सोमदेवो देवाौ उपागा इदमहं मनुख्यान् सहरा यस्पोखेण स्वाहा निर्परुणस्य पाशान्मुच्ये
अगने व्रतपास्त्वे व्रतपाजातव तनुर्मज्ज भूदेखा सात्वयिजो मम तनुस्त्वज्ज भूदियज्ञोऽसामयि यथा यथन्नौ व्रतपते व्रतान्यनु मे दीक्षान् दीक्षापतिरमक्स्ता नु तपस्तपस्पतिः ओरप्यशृणोऽप्यक्रमस्वो रुक्षयायनस्क्रेधि घृतं घृतयोने पिब प्रयज्ञपतिन्तिरसवाः अत्यन्याौ अगान्नान्याौ उपागामर्वाक्त्वा परेभ्यो विदं परो वरेभ्यः तन्त्वा जुखामहे देवपनस्पते देवयज्ञायै जुखस्त्वा देवयज्ञायै जुखन्तां विष्णवे त्वा ओखधेत्रायस्वस्वधिते मयि नग्गो हिग्गोंसीः द्याम्मालेखीरन्तरिक्षं मा हिग्गोंसीः पृथिव्या सम्भव अयज्ञो हित्वा स्वधितिस्तेति जानाः प्रणिनाय महते सौभगाय अतस्त्वन्देवपनस्पते शतवलशोऽपिरो सहस्रवलशाभिव यज्ञो रुहेम हरिः ओम्।